देखी रुक गइल बा। ना जाने किसकी जान हंस रही थी कि इतना बारिश होने लगा। नहीं ये गाना है मेरी जान हंस रही है बारिश की जाए। नवरात्र में इतना मत हंसा लो कि मैं किची किची हो जाए। फिर से एक बार बिखर जाते चल तेरे इश्क में। माता जी के भक्ति में डूब जाइए। आ कहे के बा वाह ये लोग देवियों माइला सजला तो सुनारे लगेला लोग। देखी सुधीर भैया बैठल बन, रमेश भैया बैठल बानी, मनीष भैया सब लोग बैठल बा। पहले के जो चाची काकी लोग रहे लोग उ लोग 9 दिन बिना अन्न जल के रह जाते लोग नो। लेकिन आजकल जो नया फैशन आई बा, जो नया न्यू जो शादियां हो रही हैं, जैसे हमारो भइल बा, हाँ 1.5 साल हो गई। माई की कृपा से भगवान कर जीवन पर निभा ही जाओ, नहीं तो अगर भोजपुरी में कहा कहीं कुछ बोलम ना। चाची काकी लोग बिना अन्न जल के रह जाते, लेकिन ये लोग जो नई के भाई लोग जाई लोग आए लोग खैले वालों का मैगी हवे को आवेला गोले मोमोज, भेज रोल। अब जेकरा मुँह लागल बा तीखा मीठा उसे संतरा पर कैसे रही। लेकिन मन में भक्ति बा औरतिया कहतिया कि भूखब हम नवरात्र रांची से कलसा लाइनी, माई के कृपा भइल रउआ जैसन पति पवनी। 3 दिन में ऐसा प्रोग्राम कहीं ना भइल है। इतना सुकून से एगो लड़का खड़ा बा, 3 गो बगल में अभिनेत्री खड़ा बा लोग। हम कहते हैं बचपन से हम सौभाग्यशाली है, लड़की है। तो कहता लड़का बा कि भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू, भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू। अब भैया झूम के सलोनी के मम्मी दोबारा भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू, सलोनी के मम्मी दोबारा भूख हम नवरात्र बक्सर से कलसा लाइनी, माई के कृपा भइल रहुआ लेखा पति पवनी। शुभम भैया माई के कृपा भइल रहुआ जैसन पति पवनी। आस्था जी का जो हस्बैंड होगा काफी लकी होगा। बहुत माई के पूजले ना होई, माई के साथ तो भैरव बाबा महिषासुर सबके पूज देले होई। कि भूखा जानी 9 दिन गड़बड़ा जोश जोश में आदमी जय मां महिषासुर कर भगवान लागत हुई कि भूखा जानी 9 दिन गड़बड़ा जइबू। अब भाई हमार मैं भाई को यहाँ से हमारा खातिर तो का कहियो सो कि कलू वो भौजी दोबारा भूखा जानी 9 दिन गड़बड़ा सलोनी के मम्मी दोबारा लागे लानिक लागे लानिक लागे लागे लानिक लागे लानिक लागे मैया के पुनिया मेरा सलोनी के मम्मी बजाओ तो लोग की हाई बजाओ कि साउथ के हीरो वाला लुक रखेला। हमारा डिस्टर्ब बोलो का 3 दिन से बगले में बा 1 शॉट मारा सही हो जी लोग साल भर खातिर हो जाके हई गोलंबर से ले आई फल जी
अब बताई एक कहे दू बार ए धनिया सुधीर भैया एक कहे पातर है और 9 दिन भूख जिए तो का जाने जीरो फिगर नहीं कर और -0 फिगर हो जाए। ए धनिया नवरात्र में पातर हो जइबू एक कदू पर तनी मनी आस्था जी 9 दिन करिए तो तनी मनी डाइट ओकरा कही होई का करिए जाके गोलंबर से ले आई फल जी आ तब के भाई कहता आ भूख भुतुआ जो छितारा जइबू भूख भुतुआ जो छितारा जइबू ए हो अनुपमा जी ताजा बाड़ू धनिया देखिए होनी चाहिए तो ऐसी होनी चाहिए खड़ा हो जाओ तो लागे कि हाँ मैं बोलूं क्या ताजा बाड़ू धनिया अरुआ जइबू ताजा बाड़ू क्वीन हो क्वीन मतलब रानी होला भूख जेबू बिना अन्न पानी के का हो जेबू क्वीनो ना कहे लग रहबू कि ताजा बाड़ू धनिया अरुआ जइबू आ तीनों लोग एक साथ चारों लोग एक साथ है भोजपुरी ठुमका आ सलोनी के मम्मी दोबारा भूख जगी दिन करवाड़ा जइबू सलोनी के मम्मी दोबारा अच्छा लगा लोग के कलुआ के नाम पे ताली बजा दे हमनी के मंच पे एक ऐसा इंसान बैठा है गुप्त है लेकिन हम बताना